इन इश्क जे बाहि इनखे बीमार करे छॾियो। खट ते पइजी रहियो आहे, हलण जी ताक़त न आहे, घुमण जी ताक़त न आहे, खाई न पियो सघे, का शइ पी न पियो सघे। वॾा वॾा हकीम हुनजे वालिद साहब घुराया आहिनि, वॾा वॾा डॉक्टर अची विया, वॾा वॾा तबीब अची विया, हुनजी ट्रीटमेंट पई हले, दवा दारू पई हले, पर दवा को बि असर कोन पई करे। ॾींहों ॾींहुं कमज़ोर थींदो पियो वञे, ॾींहों ॾींहुं लाचार थींदो पियो वञे। बिलाखिर मरण जे क़रीब आहे, पीउ मथां बीठो आहे, अमड़ मथां बीठी आहे, ॿिया घर वारा रिश्तेदार मथां बीठा आहिनि। पीउ पंहिंजे पुट खे ॾिसे थो पियो, आहे बि अकेलो, आहे बि ॾाढो प्यारो। चवेसि थो पुट का आख़िरी ख़्वाहिश हुजे त ॿुधाईंदो वञ, हाणे त तुंहिंजो दुनिया में रहणु नामुमकिन आहे। हाणे अॻिते थो पियो वञी, उन नंढे निकर चयो आहे बाबा पुछी थो त हिकिड़ी मां तोखे वसियत कयां थो, हिकिड़ी मुंहिंजी आरज़ू आहे, अगरि मञी त ॿुधायां। चया मञींदो माए, जे वाइदो कर, जे त तुसां वाइदो आहे। चयो बाबा मुंहिंजो हाल ॾिसी थो पियो, नौजवान आहियां, मुंहिंजी मरण जी इहो उमिरि ई कान्हे का, पर मुंहिंजे दिलि में मुस्लमाननि जे नबी जी मोहबत घर करे वई आहे। उनजो चहिरो मां तकींदो हुयुसि, इन इश्क मूंखे ॻारे छॾियो आहे, इन बीमारी मूंखे मरण जे क़रीब करे छॾियो आहे। हाणे मुंहिंजी आख़िरी ॻाल्हि अथई, पूरी कर, तूं वञ मुंहिंजे यार मोहम्मद खे वठी आ त मां आख़िरी टाइम में उन दिलबर जो दीदार कयां। यहूदिया कावड़ अची वई आहे, पर पुट सां वाइदो करे वेठो आहे। चए थो बाबा ठीकु आहे मां वञा थो। आयो मुस्तफ़ा करीम मस्जिद नबवी में पंहिंजे सहाबनि सगोरनि सां गॾु वेठो आहे। सभु सहाबी चौधारी वेठा आहिनि, हबीबन करीमन जी ज़ात बाबरकात, सहाबनि खे बीठा तबलीग कनि, सहाबनि खे बीठा नसीहतूं कनि। उहो यहूदी आयो आहे, अर्ज़ थो करे मुसलमाननि जा नबी, तोखे त ख़बर आहे त मां यहूदी आहियां, तव्हांजे दीन जो दुश्मन आहियां, तव्हांजो सजण कोन आहियां, पर लाचार ऐं मजबूर थी मां तव्हांजे दरबार में आयो आहियां। इन जे करे जो मुंहिंजे पुट तव्हांजे इश्क में अची करे पंहिंजे जान जो नज़रानो ॾियण वारो आहे, मरण जे क़रीब आहे, आख़िरी उन जा लम्हात आहिनि। उनजे दिलि जी तमन्ना आहे त आख़िरी टाइम ते तुंहिंजो दीदार करे। हाणे महिरबानी कर मुंहिंजे बच्चे जे मथां हली पंहिंजो दीदार कराईंसि। मुंहिंजे मुस्तफ़ा करीम फरमायो यहूदी ठीकु आहे तूं हल, मां पंहिंजे सहाबनि सां अचां थो। मुस्तफ़ा करीम सहाबनि खे गॾु कयो आहे, सभिनी खे वठी उन यहूदीअ जे घर था अचनि पिया। उन नीगर जे मथां कपिड़ो ढकियो पियो आहे, मुंहिंजे मुस्तफ़ा करीम मथां अची करे कपिड़ो हटायो आहे, हथ बेहोशी जे हालत में आहे। पीउ पंहिंजे पुट खे चयो, यहूदीअ पुट खे चयो, ओ पुट तुंहिंजो महबूब अची वियो आहे, हाणे त अखियूं पटे पंहिंजे यार मोहम्मद जो दीदार पियो करे। सुभान अल्लाह, मुस्तफ़ा जो दीदार पियो करे। अर्ज़ कई त या रसूल अल्लाह, यहूदी जो बच्चो आहे, महिरबानी कर मूंखे पंहिंजो उम्मती त बणा। हबीब फरमायो त हा कलमो भर। या रसूल अल्लाह मूं वटि अमल त न आहिनि, मूं वटि निमाज़ूं त न आहिनि, मूं वटि नेकीअ जा अमल त कोन्हनि के, हिन वक़्तु कलमे भरण जो कहिड़ो फ़ाइदो। मुंहिंजे हबीब फरमायो ओ बच्चा, कलमो भरण तुंहिंजो कमु आहे, जन्नत वठी ॾियणो मूं मुस्तफ़ा जो कमु आहे। चओ सुभान अल्लाह। पहिरियां यहूदी हुए पर हाणे मुहम्मदी बणिजी वियो आहे। उन ॾो निंगर थो चए ला इलाहा इल्लल्लाह। हबीबन फरमायो बकर कुल्लो ॾींहुं से, उमर कुल्लो ॾींहुं से, उस्मान कुल्लो ॾींहुं से, हैदर कुल्लो ॾींहुं से, चार यार साहबी कुल्ला था ॾियनि। सुभान अल्लाह। मुस्तफ़ा करीम पंहिंजे आशिक़ खे खणाए थो,
आशिक का जनाजा है जरा झूम से निकले। आशिक जो जनाज़ो आहे धूमधाम सां त निकिरंदो न। साहब जी ॼञ पुठियां आहे, मोहम्मद घोट अॻियां आहे। आशिक का जनाजा है जरा धूम से निकले, महबूब के कूचे से जरा घूम के निकले। आशिक जो जनाज़ो धूमधाम सां निकिरे, मुस्तफ़ा जे गलनि मां घुमंदो वञे। अल्लाह से सभिनी खे मदीने जो मौत नसीब करे। हिकिड़े आशिक बि आरज़ू कई, आरज़ू है मेरी मेरे मौला, मौत आए तो इस तरह आए। कियां चे आरज़ू है मेरी मेरे मौला, मौत आए तो इस तरह आए। धूम से निकले मेरा जनाजा, मेरी मैयत मदीने को जाए। मुझे मैयत मदीने दे हले मज़ो तॾहिं आहे। हाणे हबीबन करीमन जी ज़ात पंहिंजे आशिक खे खणायो आहे, गुस्ल अची वियो, कफ़न ढकिजी वियो, नमाज़ जनाज़ा पढ़िजी वई। हाणे हबीबन पाण पंहिंजे हथनि सां सामीअ में रखियो आहे। सामी जे अंदरि हबीबन रखियो, पंहिंजो पूरो पेर क़ब्र में कोन था रखनि, सिर्फ़ु अॻियों हिसो जेके असां सिंधी में पग चवंदा आहियूं उहो था रखनि। वारजी वियो, पूरजी वियो, दफ़नाइजी वियो, दुआऊं थी वियूं। साहब अर्ज़ु कयो, साईं तव्हां पंहिंजो सॼो पेर कोन रखियो हो, सिर्फ़ु अधु पेर अॻियों हिसो रखियो, सोचो। हबीबन फरमायो त हा, मुंहिंजे आशिक जो जनाज़ो हो, रब मलाइकनि जी फ़ौज मोकिली, वञो मुंहिंजे यार जे आशिक जा दीदार करे अचो। एॾा मलाइका जो मूंखे पूरे पेर रखण जी जॻह कान मिली, जेतिरी जॻह मिली मां एतिरो पेर सामीअ में रखियो हो। इहा छा ही मुहबत हुई, इहो छा इश्क़ हुयो।